ਯਤੀਮਾਂ ਤੁਸੀਂ ਕਿਉਂ ਖੁਸ਼ ਹੋ? ਬੱਚੀਆਂ ਤੁਸੀਂ ਕਿਉਂ ਖੁਸ਼ ਹੋ? ਬੱਚੀਆਂ ਕਹਿੰਦੀਆਂ ਨੇ ਖੁਸ਼ੀਆਂ ਕਿਉਂ ਨਾ ਕਰੀਏ? ਜਦੋਂ ਇਹ ਨਹੀਂ ਆਇਆ ਸਾਡੀ ਹਾਲਤ ਸੀ, ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਮਹਿਫਿਲ ਲੱਗੀ ਹੋਈ ਏ, ਆਕਾ ਤਸ਼ਰੀਫ ਫਰਮਾ ਨੇ ਸ਼ੈਡ ਤੇ ਬੈਠਾ ਮੇਰੇ ਨਬੀ ਦਾ ਇੱਕ ਸਾਹਬੀ ਜ਼ਾਰੋ ਕਤਾਰ ਰੋ ਰਿਹਾ ਏ, ਔਰ ਆਕਾ ਧੀਆਂ ਦੀ ਸ਼ਾਨ ਬਿਆਨ ਪੈ ਕਰਦੇ ਨੇ, ਕਾਬੇ ਨੂੰ ਆਣ ਸਜਾਇਆ ਸੋਹਣ ਮੁਹੰਮਦ ਨੇ, ਕਾਬੇ ਨੂੰ ਆਣ ਸਜਾਇਆ ਸੋਹਣ ਮੁਹੰਮਦ ਨੇ, ਦੁਖੀਆਂ ਨੂੰ ਗੱਲ ਨਾਲ ਲਾਇਆ ਸੋਹਣ ਮੁਹੰਮਦ ਨੇ, ਧੀਆਂ ਨਿਮਾਣੀਆਂ ਨੂੰ ਮਾਰ ਦਿੰਦੇ ਹਨ, ਧੀਆਂ ਨਿਮਾਣੀਆਂ ਨੂੰ ਮਾਰ ਦਿੰਦੇ ਹਨ, ਇਹਨਾਂ ਬੇਚਾਰੀਆਂ ਨੂੰ ਜ਼ਿੰਦਾ ਗਾੜ ਦਿੰਦੇ ਹਨ, ਧੀਆਂ ਦਾ ਮਾਣ ਵਧਾਇਆ ਸੋਹਣ ਮੁਹੰਮਦ ਨੇ, ਧੀਆਂ ਦਾ ਮਾਣ ਵਧਾਇਆ ਸੋਹਣ ਮੁਹੰਮਦ ਨੇ, ਕਾਬੇ ਨੂੰ ਆਣ ਸਜਾਇਆ ਸੋਹਣ ਮੁਹੰਮਦ ਨੇ, ਹਰ ਪਾਸੇ ਆਵਾਜ਼ ਆਈ ਬਿਸਮਿਲਾ ਬੇ ਬਿਸਮਿਲਾ ਇਸਮ ਅੱਲਾ ਦਾ, ਹਜ਼ਰਤ ਆਦਮ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੀ ਵੰਡ ਵਿੱਚ ਹਜ਼ਰਤ ਨੂੰ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਇਬਰਾਹੀਮ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਇਸਮਾਇਲ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਇਸਹਾਕ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਯਾਕੂਬ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਯੂਸਫ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਲੂਤ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਅਯੂਬ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਦਾਊਦ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਸੁਲੇਮਾਨ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਇਲਿਆਸ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਜ਼ਕਰੀਆ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਯਹਿਆ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਮੂਸਾ ਆ ਗਏ, ਕਿਸੇ ਦੇ ਹਿੱਸੇ ਹਜ਼ਰਤ ਈਸਾ ਆ ਗਏ, ਓਏ ਖੁਸ਼ੀਆਂ ਮਨਾਇਆ ਕਰ, ਅੱਲਾ ਨੂੰ ਸਜਦੇ ਕੀਤੇ ਕਰ, ਹਜ਼ੂਰ ਦੀ ਜ਼ਾਤ ਤੇ ਦਰੂਦ ਪੜਿਆ ਕਰ, ਅੱਲਾ ਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਅਦਾ ਕੀਤਾ ਕਰ, ਸਾਡੇ ਹਿੱਸੇ ਆਮਨਾ ਦਾ ਲਾਲ ਆਇਆ ਏ, ਸਾਡੇ ਹਿੱਸੇ ਮੁਸਤਫਾ ਆਇਆ ਏ, ਸਾਡੀ ਕਿਸਮਤ ਲੱਕੀ ਹੋ ਗਈ, ਮਦਨੀ ਹੋ ਗਈ, ਮੱਕੀ ਹੋ ਗਈ, ਸਾਨੂੰ ਮਿਲਿਆ ਹਸਨੈਨ ਦਾ ਨਾਨਾ, ਸਾਡੀ ਜੰਨਤ ਪੱਕੀ ਹੋ ਗਈ, ਤੂੰ ਕਿ ਕਰਮ ਬਣ ਕੇ ਸੋਹਣਾ ਜੇ ਆਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ,
ਆਦਮ ਬਣ ਕੇ ਸੋਣਾ ਜੀ ਆਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਗਰੀਬਾਂ ਦਾ ਦਿਲ ਮੁਸਕਰਾਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਪੜੋ ਸਾਰੇ ਕਰਮ ਬਣ ਕੇ ਸੋਣਾ ਜੀ ਆਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਗਰੀਬਾਂ ਦਾ ਦਿਲ ਮੁਸਕਰਾਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਕਰਮ ਬਣ ਕੇ ਸੋਣਾ ਜੀ ਆਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਗਰੀਬਾਂ ਦਾ ਦਿਲ ਮੁਸਕਰਾਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਸਾਨੂੰ ਤੇ ਯਾਰੋ ਗੁਨਾਹਾਂ ਦੀ ਧੁੱਪ ਸਾੜ ਦਿੰਦੀ ਸਾਨੂੰ ਤੋ ਯਾਰੋ ਸਾੜ ਦਿੰਦੀ ਜੇ ਸਿਰ ਤੇ ਮੁਹੰਮਦ ਦਾ ਸਾਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਜੇ ਸਿਰ ਤੇ ਮੁਹੰਮਦ ਦਾ ਸਾਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਖੁੱਲ ਕੇ ਪੜ ਲੋ ਕਰਮ ਬਣ ਕੇ ਸੋਣਾ ਕਰਮ ਬਣ ਕੇ ਸੋਣਾ ਜੀ ਆਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਗਰੀਬਾਂ ਦਾ ਦਿਲ ਮੁਸਕਰਾਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ ਸਹਾਬੀ ਰੋ ਰਹੇ ਆਕਾ ਕੋਲ ਬੁਲਾਇਆ ਪੁੱਛਿਆ ਕਿਉਂ ਰੋ ਰਹੇ ਯਾ ਰਸੂਲ ਅੱਲਾ ਬੜੀ ਗਮ ਵਾਲੀ ਗੱਲ ਏ ਛੁਪਾਵਾਂ ਤਾਂ ਵੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਬਣਦੀ ਸੁਣਾਵਾਂ ਤਾਂ ਵੀ ਗੱਲ ਨਹੀਂ ਬਣਦੀ ਆਕਾ ਫਰਮਾਨ ਨੇ ਸੁਣਾ ਕਿਹੜੀ ਗੱਲ ਏ ਕਿਹੜੀ ਤੈਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਬੈਠ ਕੇ ਰੋਣ ਤੇ ਮਜਬੂਰ ਕਰ ਦਿੱਤਾ ਏ ਆਕਾ ਹੁਣੇ ਹੁਣੇ ਤੁਸੀਂ ਧੀਆਂ ਦੀਆਂ ਅਜ਼ਮਤਾਂ ਬਿਆਨ ਕੀਤੀਆਂ ਨੇ ਬੇਟੀਆਂ ਦੀਆਂ ਸ਼ਾਨਾਂ ਬਿਆਨ ਕੀਤੀਆਂ ਨੇ ਲੋਕੋ ਬੇਟੀਆਂ ਜ਼ਹਿਮਤ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀਆਂ ਬੇਟੀਆਂ ਰਹਿਮਤ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹਿੱਸਾ ਨਾ ਖਾਣਾ ਇਹ ਜਦੋਂ ਆ ਜਾਣ ਤੇ ਰੁਆ ਕੇ ਵਾਪਸ ਨਾ ਭੇਜਣਾ ਹਸਾ ਕੇ ਵਾਪਸ ਭੇਜਣਾ ਇਹ ਅੱਲਾ ਪਾਕ ਦੀ ਰਹਿਮਤ ਦਾ ਪੈਗਾਮ ਜੇ ਨਿਮਤ ਮੰਗਦੇ ਹੋ ਰਹਿਮਤ ਆ ਜਾਏ ਤੇ ਮੱਥੇ ਤੇ ਵੱਟ ਪਾ ਦਿੰਦੇ ਹੋ ਮੇਰੀ ਮਾਂ ਤੈਨੂੰ ਖੁਦਾ ਦਾ ਵਾਸਤਾ ਮੇਰੀ ਭੈਣ ਤੈਨੂੰ ਖੁਦਾ ਦਾ ਵਾਸਤਾ ਅਗਰ ਤੂੰ ਸੱਸ ਬਣ ਗਈ ਏ ਅਗਰ ਤੇਰੀ ਨੂੰਹ ਨੇ ਚੌਥੀ ਬੇਟੀ ਜੰਮ ਲਈ ਏ ਕਦੀ ਵੀ ਮੱਥੇ ਤੇ ਵੱਟ ਨਾ ਪਾਵੀ ਕਦੀ ਖਾਵੇਂ ਤੈਨੂੰ ਨਾ ਆਖੀ ਨੂੰ ਤਲਾਕ ਦੇ ਦੇਸ ਕੋਈ ਨੀ ਪੁੱਤਰ ਜੰਮਣਾ ਨਾ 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 ਰਹਿਮਤ ਆ ਜਾਏ ਤੇ ਮੱਥੇ ਤੇ ਵੱਟ ਨਹੀਂ ਪਾਈਦਾ ਅੱਲਾ ਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਅਦਾ ਕਰੀਦਾ ਅੱਲਾ ਤੂੰ ਮੇਰੇ ਘਰ ਦੇ ਅੰਦਰ ਉਹ ਰਹਿਮਤਾਂ ਭੇਜੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਰਹਿਮਤ ਵਾਲੇ ਨਬੀ ਦੇ ਘਰ ਭੇਜੀਆਂ ਨੇ ਇਹ ਬੇਟੀਆਂ ਬੜੀਆਂ ਕਮਜ਼ੋਰ ਦਿਲ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਇਹ ਬੇਟੀਆਂ ਚਿੜੀਆਂ ਦੀ ਮਾਨਦ ਨੇ ਛੱਤ ਤੇ ਦਾਣੇ ਸੱਟੋ ਚੋਗ ਚੁਣ ਕੇ ਉੱਡ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਐਵੇਂ ਹੀ ਬੇਟੀਆਂ ਜੋਗ ਆਪਣੀ ਘਰੋਂ ਚੁਗ ਕੇ ਪਰਦੇਸ ਚਲੀਆਂ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਪਤਾ ਨਹੀਂ ਅੱਗੋਂ ਕਿਹੋ ਜਿਹਾ ਸਲੂਕ ਹੋਏਗਾ ਅੱਲਾ ਤੈਨੂੰ ਜ਼ਿਕਰੇ ਮੁਸਤਫਾ ਦਾ ਵਾਸਤਾ ਜਿਤਨੀਆਂ ਬੇਟੀਆਂ ਨੇ ਸਾਰਿਆਂ ਦੇ ਮੁਕੱਦਰ ਅੱਛੇ ਬਣਾ ਦੇ ਅੱਲਾ ਕਿਸੇ ਧੀ ਨੂੰ ਦੁੱਖ ਨਾ ਦੇਵੀ ਅੱਲਾ ਕਿਸੇ ਭੈਣ ਨੂੰ ਦੁੱਖ ਨਾ ਦੇਵੀ ਅੱਲਾ ਕਿਸੇ ਮੇਰੀ ਮਾਂ ਨੂੰ ਦੁਖੀ ਨਾ ਕਰੀ ਅੱਲਾ ਜਿਤਨੀਆਂ ਘਰਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਪਰੇਸ਼ਾਨ ਬੇਟੀਆਂ ਬੈਠੀਆਂ ਨੇ ਅੱਲਾ ਤੈਨੂੰ ਹਜ਼ਰਤ ਜ਼ੈਨਬ ਰੁਕਈਆ ਉਮੇ ਕੁਲਸੂਮ ਤੇ ਜ਼ਹਰਾ ਦਾ ਵਾਸਤਾ ਤੇ ਵਸੀਲਾ ਦੇ ਕੇ ਕਹਿੰਦੇ ਆਏ ਹਰ ਬੇਟੀ ਨੂੰ ਸਕੂਨ ਅਤਾ ਕਰ ਦੇ ਅਗਰ ਕਿਸੇ ਬੇਟੀ ਕੋਲ ਘਰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਅੱਲਾ ਉਹਨੂੰ ਆਪਣਾ ਘਰ ਅਤਾ ਫਰਮਾ ਦੇ ਅਗਰ ਗਰੀਬ ਏ ਤੇਰੀ ਗੁਰਬਤ ਦੂਰ ਕਰ ਦੇ ਕਿਸੇ ਬੇਟੀ ਨੂੰ ਕਿਸੇ ਦਾ ਮੁਹਤਾਜ ਨਾ ਕਰੀ ਅੱਲਾ ਬੇਟੀਆਂ ਦਾ ਤੂੰ ਆਪ ਹੀ ਨਿਗਹਿਬਾਨ ਏ ਮੇਰੇ ਦੋਸਤੋ ਬੇਟੀਆਂ ਪੈਦਾ ਹੋ ਜਾਣ ਤੇ ਅੱਲਾ ਦਾ ਸ਼ੁਕਰੀਆ ਅਦਾ ਕਰੋ ਕਿਉਂ ਨਿਮਤ ਵੀ ਖੁਦਾ ਦਿੰਦਾ ਹੈ ਰਹਿਮਤ ਵੀ ਖੁਦਾ ਦਿੰਦਾ ਹੈ ਨਿਮਤ ਆਵੇ ਤੇ ਲੱਡੂ ਵੰਡਦੇ ਹੋ ਰਹਿਮਤ ਆਵੇ ਤੇ ਮੱਥੇ ਤੇ ਵੱਟ ਪਾ ਲੈਂਦੇ ਹੋ ਯਾ ਕਾ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਨਹੀਂ ਸੀ ਆਏ ਅੱਲਾ ਨੇ ਮੇਰੇ ਘਰ ਬੇਟੀ ਪੈਦਾ ਕੀਤੀ ਮੈਂ ਸਫ਼ਰ ਤੇ ਗਿਆ ਹੋਇਆ ਸਾਂ ਵਾਪਸ ਆਇਆ ਕਈ ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਵਾਪਸ ਆਇਆ ਮੇਰੀ ਬੇਟੀ ਚੱਲਣ ਫਿਰਨ ਵਾਲੀ ਹੋ ਗਈ ਮੈਂ ਜਦੋਂ ਘਰ ਆਇਆ ਤੇ ਬੀਵੀ ਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਇਹ ਕੌਣ ਏ ਤੇ ਕਿੱਥੋਂ ਆਈ ਏ ਆਖਿਰਕਾਰ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਗਿਆ ਇਹ ਮੇਰੀ ਬੇਟੀ ਏ ਮੇਰੇ ਦਿਲ ਵਿੱਚ ਖਿਆਲ ਆਇਆ ਅਗਰ ਮੈਂ ਦਫ਼ਨ ਨਾ ਕੀਤਾ ਅਬੂ ਜਾਲ ਚਾਹ ਕੇ ਲੈ ਜਾਏਗਾ ਮੈਂ ਆਪਣੀ ਬੇਟੀ ਨੂੰ ਤਿਆਰ ਕਰਵਾ ਕੇ ਆਖਿਆ ਆ ਤੈਨੂੰ ਨਾਨਕਿਆਂ ਵੱਲ ਲੈ ਜਾਵਾਂ ਮੈਂ ਕਈ ਲੁਕਾ ਕੇ ਰੱਖ ਲਈ ਅੱਲਾਹੁ ਅਕਬਰ ਮੈਂ ਕਈ ਲੁਕਾ ਕੇ ਰੱਖੀ ਹੋਈ ਸੀ ਤੂਆ ਤੇ ਘੜਾ ਖੋਦਣ ਲਈ ਮੈਂ ਚਾ ਲਈ ਕਈ ਉਂਗਲੀ ਪਕੜ ਲਈ ਬੱਚੀ ਦੀ ਧੀਆਂ ਲਈ ਪਰਦੇਸ ਵੇ ਬਾਬਲੀ
जगीरा चुप रहना मुँह कुछ ना कहना है दिया दिया तकदीरा आका मैं जंगल च लैके गया मैनू रास्ते च बेटी आखन लगी अबू जी ए रस्ता मेरी नाने अम्मा वल नहीं जांदा ए रस्ता मेरे नाने अबू वल नहीं जांदा ए रस्ता मेरे मामू वल नहीं जांदा किधर लैके गए हो मेरे ते जुलम ता भूत सवार मेरे ते जहालत ता भूत सवार सी ओदियां तोतलियां तोतलियां गल्लां नन्नी मुन्नी बच्ची दियां सोहणियां सोहणियां गल्लां वी मेरे दिल ते असर ना कीता फूल की पत्ती से कट सकता है हीरे का जिगर मर्द नादा पर कलाम नरम नाजुक बे असर आका मैं जंगल च लै गया मैं टूआ खोदना शुरू कीता मैं कड़ा खोदना शुरू कीता ते मेरी बेटी झोली च मिट्टी पा के मेरी मदद पई कर दिए मेरे नाल टूआ पई खटांदी है की पता तू एदे विच दफन हो जाना है मेरी दाढ़ी च मिट्टी पै जांदी सी छोटे जे अपने दुपट्टे नाल मेरे हाथ ते मेरा मुंह साफ करदी सी ते बार बार पुछदी सी अबू तुसी क्यों औखे हो रहे हो अबू तुसी क्यों इतना मुशक्कत पै करदे हो मैं कड़ा खोद लिया मैं बच्ची दे वाले च पकड़िया मैं बच्ची दे वाला जो पकड़िया ते गड़े दे विच सुटिया ओदी चीख निकली हाय अबू मेरे दोस्तों जे नाराज ना होवे ते कुछ बंदे अज भी दियां ते जुलम पे करदे ने ओ भी उस सब विच शामिल ने जिहड़े दियां नूं दफन कर देंदे सन जिद तू जवान बेटी बहाई होई ए हया दी वजह तू दी प्यो नूं गल भी कोई नहीं कर सकदी बाल चिट्टे हो गए ने मां प्यो दी लाज रखी बैठी है उस दी नूं भी ते तू दफन कर दिता है जहेज दी लानत दाज दी लानत ने भी दी नूं जिंदा दफन कर दिता है चलो ते मर गई मिट्टी थले आ गई ए बिचारी रोज मरदी है रोज जिंदी है दोस्तों मिठियां तकरीरां रोज सुनदे हो ऐ दिल ते हाथ रख के रखना भी ए ए गल सानूं सोचनी चाहीदी है कि नहीं सोचनी कैसा भाई है कि जिहदे भाई दी गैरतमंद बिरादे हुंदे आ बहन ओदी वकीलां दी मिन्नतां ते जजां दी मिन्नतां भी करदी है केस करवा मेरा बिरादा आयशा नहीं दिंदा जिस बिरादे हुंदे आ बहन कचहरियां चली जाए ओहदा भला तुरा बुलंद हो सकदा कल तक छू नहीं सकती थी जिन्हें फिरिश्तों की नजर आज वो रौनक के बाजार नजर आते हैं मेरे मस्जिद सामीर हजूर दा सहाबी आखन लगा नले रोई जांदा है नले दास्तान सुनाई जांदा है जद ए गल सुनी ते हजूर दी अखियां विचों भी आंसू आ गए हजरत अबू बकर दी अखियां विचों भी आंसू आ गए हजरत उमर जैसा जरी भी रोन लग पिया हजरत उस्मान भी रोन लग पे हजरत अली दी अखियां विचों भी आंसू आ गए जितने सहाबा मेरे नबी दे बैठे सन कोई अख इयो जई नहीं जड़ी गमगीर ना होई होवे कोई अख इयो जई नहीं जिद विचों नीर ना निकलिया होवे कोई अख इयो जई नहीं जिद विचों शबनम दे कतरे ना निकले होण आका मैं पकड़िया पकड़ के जदों घड़े विच सुटिया ओसा के अबू जी इंज करना सी ते मैनूं दस दिओ आ मैं अम्मी नूं आखरी जफ्फी पा लवां मैं अपनी अम्मी नूं आखरी सलाम ते कर लवां नल की पै कर दिओ अबू जी मैनूं छोड़ दिओ मैं जंगल च पत्ते खा के गुजारा कर लवांगी तेरे बेड़े कदम नहीं रखांगी मैं लोगां दे बर्तन मांझ के गुजारा कर लवांगी तेरे आंगन च पैर नहीं रखांगी आका जी हालत अबूर सवार सी मैं एक मिट्टी दा तोता चाया रखिया सीने ते हमेशा वास्ते आवाज बुलंद हो गई राती ख्वाब दे अंदर मैनूं इंज लगदा जिवें बेटी मेरे गिरेबान पकड़ के कहंदी है क़यामत वाले दिन पुछांगी मेरे ते ज़ुल्म क्यों कीता सी
हजूर फरमाते ने उस तेनु अबू अबू कहती रही तेनु तरस ना आया आका तुसी ना होंदे ते पत्नी की जुलम हो जांदा फिर मैं कवा ते बजा होएगा करम बन के सोना जी आया ना होंदा गरीबां दा दिल मुस्कुराया ना होंदा करम बन के सोना पढ़ो सारे करम बन के सोना जी आया ना होंदा दरिया नहरे सुट दी मेरे घर नौसत पैदा हो गई मैं तेनू कितों पाला चार दिन की बच्ची दे सीने दे अंदर पांच गोलियां कोई ना मारदा सत साल दी बच्ची नाल कोई जुल्म ना करदा मुकाला ना करदा कलमा नबी दा पढ़ के ते हालत साड़ी नहीं बदली अल्लाह वास्ते सन वापस आ जाना चाहिए हजरत कारी अब्दुस्तार हनफी साहब साल बाद जड़ा जलसा करांदे ने ये सिर्फ कन्ना दा तस्का नहीं कोई पैगाम लेके जाओ कोई मैसेज लेके जाओ मेरा आना तेरा आना फायदेमंद हो जाए मेरे दोस्ता मेरे महबूबाए यतीम खुश हो गए ने आका बाजार जा रहे सन आका ने चार दिरहम दी चादर खरीदी वापस आ रहे ने एक मस्कीन बंदा कहन लगा या रसूल अल्लाह हलब करो मदद करो मेरी मैं बड़ा गरीब हाँ मेरे तन ते कपड़े कोई नहीं हजूर ने नवी चादर चादर लेके गयो फिर क्यों आ गयो हजूर ने हजरत जी जुमला इरशाद फरमाया मैं अल्लाह नाल सौदा कर लिया जेड़े कुछ असि खा पी जाने ये जमा नहीं होया जिला बैंक जमा नहीं होया जमा वह होया जे यतीमां दे कम आ गया मशकीन दे कम आ गया इतना सालन पकांदे हो कि गरीब आ जाते आ जाओ कोई नहीं अगर तुसी सालन चो गरीब दा हिस्सा कट दे हो तुहाडे सालन च अल्लाह बरकत पा दे उस सालन दा अल्लाह हिसाब ही नहीं करना गरीबां नूं खिलाओ मिसकीनां नूं खिलाओ परदेसियां नूं खिलाओ सखी बन जाओ सखी बंदे दे दस्तरखान नूं अल्लाह कदी बर्बाद नहीं करदा खिलाया करो खिलाया करो कोई दरवाजे ते आ जाए ना तो शुक्र पढ़ो अल्लाह तेरी मेहरबानी है कि साडे बूहे ते कोई आया जी मैं किसी बूहे ते मंगण चला जावां ते फिर ऐ गल सुना लईए बस करी सही दसना यार ईमान ताज़ा हो रहा है कि नहीं हो रहा है जिन्हां दा हो रहा है जरा सुभान अल्लाह सुनाओ ताकि मैनूं पता चले मैं तो ना पहले सुभान अल्लाह ते मजबूर नहीं कीता तकरीबन लोगों दी अखियां चों आंसू आ रहे सी हो सकदा है किसी दी अख चो निकलियो एक हंजू बख्शिश दा सबब बन जाए लिखे कि अल्लाह दे खौफ तो इतने आंसू आ जान के ए वाल गिला हो जाए वाल गिला बाद च होंदा है गुनाह माफ सारे पहले हो जाए अल्लाह कोलो डरिया करो अल्लाह कोलो हर वेले डरिया करो करो ता भी डरो ना करो आका ने नवी चादर फिर चार दिरहम दी ले ली चार ते चार अठ बाकी बच गए दो हजूर वापस आए देखिया एक गली दी नुक्कर ते दीवार नाल छोटी जई मासूमा बच्ची है रो रही है आसमां नाल चेहरा भेई बैठी है मेरे आका बैठ गए रहमत वाला हाथ बच्ची शर्त रखे ते फरमाया धीए ना रोया कर क्यों रोनी है ओदियां चीखां निकल गईयां आका मैं बड़ी बदनसीब हां मेरा बाप भी बहुत हो चुकिया है मेरी मां भी बहुत हो चुकी है मैं पुराने घर कम करनी हां मैं मां दे नाल मर क्यों ना गई बहुत याद आती है मां बहुत याद आती है माँ सभी दुख उठाती है माँ मैं क्या हूँ मुझे बताया था माँ ने मुझे पहला
कलमा पढ़ाया था माने, वो चाहती थी कि मैं सीख जाऊं, वो चाहती थी कि मैं सीख जाऊं, मुझे कुरान पढ़ के सुनाया था माने, माँ दी मिठड़ी बोली सीना ठार दिए, पुत्र कह के माँ जद वाजा मार दिए, पुत्र जे कर ख्वाब दे विच भी डर जावे, मां डिबटी दिंदी पहरेदार दिए, जिन्ना घरा विच मां नहीं हुंदी उन्ना दे वेड़े छां नहीं हुंदी, पुत्र भावे जान भी मंगण मावां कोलों ना नहीं हुंदी। आका मेरी माँ भी बहुत हो गई, मेरा बाप भी बहुत हो गया, रोंदी क्यों है? दो दिरहम मालका दिते सी, जा सौदा ले गया तो उस दो दिरहम किधर गुम हो गए, हुण डरनिया घर जावांगी डांट पवेगी, किनू दसांगी अम्मा कोई नहीं बाबा कोई नहीं, बाप मरे शरणगा होवे, ते वीर मरण कंड खाली, मावा बाज मोहम्मद बादशाह, कौन करे रखवाली, ओए भाई भाइयां दे पारवंडा दे, भाई भाइया दिया बावा, सिर दा ताज बाप मोहम्मद, ते मावा ठंडिया छावा, हजूर ने अपनी जेब च हाथ मारिया, दो दिरहम कड के बच्ची दी तली ते रखे ने, जा बेटी रो नहीं मैं मोहम्मद कोलू यतीमा दा रोना बर्दाश्त। बच्ची होर रोना शुरू, मैं हुण क्यों रोनी, मुसा के जी लेट हो गई है, डांट पवेगी सदके मुस्तफा तेरे प्यार को, फरमा मैं इत्थे ही खलोता जा जो लेने ही लिया, तेनू घर छोड़ के आवांगा तेरी सफारिश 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 सफारिश। एक सरेकी हजरत दी शायर है, उस हजूर दी शान है जना ए नक्शा खींचे, ते मेरा दिल लेके आज मैं तुम्हें उस जीरो मीटर शेर में, मैं तो तुम्हारे सामने कुछ नहीं बचा के रखा, तुम बड़ा कुछ बचाई बैठे, सुभान अल्लाह बचाई बैठे हो, बाकी तुम की करोगे भाई, है तो सुभान अल्लाह, जो भी ना आखो तो किस्मत तुम्हारी अपनी अपनी, जदा याद तेरी दा चन चढ़ दे चढ़ दे। حضرت خالص تانو ہدیہ، خالص تانو ہدیہ، میرے تمام بزرگ جڑے بیٹھے ہیں بیٹھے ہیں اے سارے انہاں نو ہدیہ، خالص خالص خالص، جڑا بچ گیا بچ گیا جڑا بچ گیا تے گل سنو، ہے تہاڈی وجہ تے انہاں نو، انہاں تہاڈی وجہ تے انہاں نو، تہاڈی وجہ تے انہاں نو، جداں یاد تیری دا چن چڑھ دے، جدو یاد تیری دا چن چڑھ دے، پل پل تے ستارے پل ویندے، حضرت جی آؤ آؤ تو بیٹھ کے سنا میں نہیں سن دے جی سن دے جی نہیں سن دے جی نہیں سن دے جی من جاؤ جی نہیں سن دے سن دے جاؤ جی نہیں سن دے اچھا اچھا نہیں نہیں سن دے سن دے سن دے سن دے سن دے سن دے جزاک چلو ایک بندہ تو سن دے سن دے بندہ تو سن دے بندہ تو سن دے جدا یاد تیری دا چن چڑھ دے چڑھ دے جدا یاد تیری دا چن چڑھ دے پل پات ستارے پل जदा याद तेरी दा चन चढ़दे पल पात सितारे, बड़ा ताजा होएगा आखिर जुमले ते, पल पात सितारे पल वे दिन तेरे नां दा विरद करे दा हा मिन सारे दुखड़े टल वे तेरे नां दा विरद करे दा हा कपड़े में सोने सोने कपड़े में बिठा दे बिठा दे बिठा दे बेटे सेट डाउन सेट डाउन सेट डाउन सेट डाउन।
ਪੁੱਤਰ ਮੈਂ ਬਲੋਚਾਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਡੱਗੀਆਂ ਵੇਖ ਲੈਂਦੇ ਸੀ ਚਾਨਣੇ ਬੰਦੇ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆਣਦੇ ਜਦਾਂ ਯਾਦ ਤੜਪੜੋ ਖਸਾਰੇ ਭਲਾ ਜਦਾਂ ਯਾਦ ਤੇਰੀ ਦਾ ਚੰਨ ਚੜਦੈ ਜਦੋਂ ਰੱਬ ਦੀ ਰਹਿਮਤ ਨਜ਼ੂਲ ਹੋ ਰਿਹਾ ਜਦੋਂ ਯਾਦ ਤੇਰੀ ਦਾ ਚੰਨ ਚੜਦੈ ਪਲਕਾਂ ਤੇ ਸਿਤਾਰੇ ਬਲਵੇ ਦਿਲ ਤੜੇ ਨਾ ਦਾ ਵਿਰਦ ਕਰੇਂਦਾ ਤੜੇ ਨਾ ਦਾ ਵਿਰਦ ਕਰੇਂਦਾ ਤੜੇ ਨਾ ਦਾ ਵਿਰਦ ਕਰੇਂਦਾ ਮੁਹੰਮਦ ਮੁਹੰਮਦ Muhammad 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 Nasiba wala bolega Muhammad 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 dono hath khade karke Muhammad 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 jitna nabi uncha koshish karo sad hath uche ho jaan Muhammad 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 tade na da virid karenda ha da ha tade na da virid karenda ha mid sare dukhde tal vendan mid sare dukhde tal vendan hazrat rafi sahab age shair bada ajeeb jumla keh gaya kithe farish zameen kithe arsh bari kithe farish zameen ਅਰਸ਼ ਬਾਰੀ ਕਿਥੇ ਕਾਬਾ ਕੌਸੈਨੀ ਔ ਅਦਨਾ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਹੈ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਆਖਰੀ ਜੁਮਲੇ ਤੇ ਜੇ ਮਜ਼ਾ ਨਾ ਆਵੇ ਤੇ ਪੈਸੇ ਵਾਪਸ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਹੈ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਹੈ ਜਿੱਥੇ ਪਰ ਜਿਬਰੀਲ ਦੇ ਜਲਵੇ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਹੁਣ ਤੇ ਪੜੋ ਨਾ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਹੈ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਹੈ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਆਵਾਜ਼ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਗੁੰਗਾ ਨਾ ਬੋਲੇ ਨਬੀ ਦੇ ਹੱਕ ਚ ਹਰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਬੋਲ ਸਕਦਾ ਨਬੀ ਦੇ ਹੱਕ ਚ ਅਸਲੀ ਬੰਦਾ ਬੋਲਦਾ ਹੈ ਔਰ ਨਬੀ ਦੇ ਹੱਕ ਚ ਉਹ ਬੋਲਦਾ ਹੈ ਜਦੀ ਮਾਂ ਨੇਕ ਹੋਵੇ ਪਿਓ ਏਕ ਹੋਵੇ ਫਿਰ ਉਹ ਸਾਰੇ ਬੋਲਦੇ ਨੇ ਤੇ ਸਾਰੇ ਨਬੀ ਦੇ ਆਸ਼ਿਕ دیਵਾਨੇ ਪਰਵਾਨੇ ਨੌਕਰਾਂ ਦੇ ਨੌਕਰ ਬੈਠੇ ਹੋ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਹੈ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਹੈ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਹੈ ਇੱਕ ਵਾਰੀ ਹੱਥ ਖੜੇ ਕਰਦੇ ਨੇ ਮੇਡਾ ਪਾਕ ਨਬੀ ਉਥ ਪਹੁੰਚਾ ਹੈ ਜਿੱਥੇ ਪਰ ਜਿਬਰੀਲ ਦੇ ਜਲ ਵੈਂਦੇ ਜਿੱਥੇ ਪਰ ਜਿਬਰੀਲ ਦੇ ਜਲ ਵੈਂਦੇ ਜਿੱਥੇ ਪਰ ਜਿਬਰੀਲ ਦੇ ਜਲ ਵੈਂਦੇ ਸਾਰੇ ਝੋਲੀਆਂ ਇਥੋਂ ਭਰ ਗਏ ਨੇ ਇਥਾ ਪੱਥਰ ਵੀ ਬਣ ਤੁਰ ਗਏ ਨੇ ਬਸ ਕਰੀਏ ਜਸ ਪੂਰਾ ਕਰ ਦਈਏ ਕਲਾਮ ਕਲਾਮ ਕਰ ਦਈਏ ਕਲਾਮ ਉੱਚੀ ਆਖੋ ਫਿਰ ਜ਼ਰਾ ਆਵਾਜ਼ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਸਾਲੇ ਛ ਸਾਰੇ ਝੋਲੀਆਂ ਇਥੋਂ ਭਰ ਗਏ ਨੇ ਇੱਥੇ ਪੱਥਰ ਵੀ ਬਣ ਤੁਰ ਗਏ ਨੇ ਜਿਹੜੇ ਈਂਦੇ ਦਰ ਤੇ ਆਵੇਂ ਕੌਣ ਆਦੈ ਖਾਲੀ ਵੱਲ ਵੈਂਦੇ ਕੌਣ ਆਦੈ ਖਾਲੀ ਵੱਲ ਵੈਂਦੇ ਅਬੂ ਬਕਰ ਆਇਆ ਸਦਾਕਤ ਲੈ ਗਿਆ ਉਮਰ ਆਇਆ ਅਦਾਲਤ ਲੈ ਗਿਆ ਉਸਮਾਨ ਆਇਆ ਸਖਾਵਤ ਲੈ ਗਿਆ ਅਲੀ ਆਇਆ ਸੁਜਾਤ ਲੈ ਗਿਆ ਹਮਜ਼ਾ ਆਇਆ ਸ਼ਹੀਦਾਂ ਦੀ ਸਰਦਾਰੀ ਲੈ ਗਿਆ ਹਸਨ ਹੁਸੈਨ ਆਏ ਜੰਤੀ ਜਵਾਨਾਂ ਦੇ ਸਰਦਾਰ ਬਣ ਗਏ ਆਇਸ਼ਾ ਆਈ ਤੇ ਹਲਾਲੀਆਂ ਦੀ ਮਾਂ ਬਣ ਗਈ ਏ ਮੇਰੇ ਮਾਬੂ ਫਰਮਾਨ ਨੇ ਜਾ ਲਿਆ ਜੋ ਲਿਆੜੇ ਚੀਜ਼ ਲੈ ਕੇ ਆਈ ਤੇ ਹਜ਼ੂਰ ਅੱਗੇ ਲਾ ਲਈ ਤੇ ਪਕੜ ਕੇ ਲੈ ਗਏ ਤੇ ਦਸਤਕ ਦਿੱਤੀ ਸਹਾਬੀ ਬਾਹਰ ਨਿਕਲਿਆ ਇਹ ਬੱਚੀ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਕੰਮ ਕਰਦੀ ਏ ਕੀ ਕਰਦੀ ਏ ਵਾ ਆਕਾ ਨੇ ਸੌਦਾ ਕਿਹੜਾ ਕੀਤਾ ਫਰਮਾਇਆ ਮੈਂ ਮੁਹੰਮਦ ਦਲ ਦਿਲ ਚਾਹੁੰਦਾ ਏ ਇਹਨੂੰ ਆਜ਼ਾਦ ਕਰ ਦਿਓ ਇਹ ਮੇਰੀ ਧੀ ਬਣ ਜਾਏ ਇਹ ਮੇਰੀ ਧੀ ਬਣ ਜਾਏ ਉਸ ਆਕਾ ਸੋਹਣਿਆ ਤੁਹਾਡੇ ਤੋਂ ਜਾਨੇ ਕੁਰਬਾਨੇ ਲੈ ਜਾਓ ਤੇ ਮੇਰੇ ਆਕਾ ਨੇ ਉੱਥੇ ਖੜੇ ਹੋ ਕੇ ਦੋ ਜੁਮਲੇ ਫਰਮਾਏ ਨੇ ਅੱਲਾ ਤੇਰਾ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਅੱਜ ਇੱਕ ਨੰਗੇ ਨੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਕਜਵਾਇਆ ਹੀ ਇੱਕ ਗੁਲਾਮ ਨੂੰ ਛੁਡਵਾਇਆ ਹੀ ਤੇ ਬੱਚੀ ਨਾਲੇ ਜਾ ਰਹੀ ਆਜ਼ਾਦ ਹੋ ਕੇ ਤੇ ਨਾਲੇ ਕਹਿੰਦੀ ਕਰਮ ਬਣ ਕੇ ਸੋਹਣਾ ਜੀ ਆਇਆ ਨਾ ਹੁੰਦਾ
غریباں دا دل مسکرایا نہ ہوندا.